गोविंद गरुड़ध्वज गुणनिधे दामोदर माधव हे कृष्ण कमलापते पते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पालना यं ब्रह्मा परमेन्द्र रुद्रमरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तवैः वेदं साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति यं सामगाः ध्यानावस्थिततयेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यन्तं न विदुषुरासुरगणाः देवाय तस्मै नमः शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं सुधांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। जय श्री राम। जय श्री राम। मर्यादा पुरुषोत्तम श्री राम भगवान को
Bye.